ननकाणे में ॾिसूं था दिलबर शाहिद जी ही रिपोर्ट। मीरो खान वेझो ॻोठ गुलाम मोहम्मद पहाड़ में बिरादरी जी तंज़ीम अब्बासी कलोड़ा कचहरी ग्रुप पारां सिद्दीर अहमद कलोड़ जो ताक़त सिंध जी सकाफ़त मत कचहरी जो प्रोग्राम मुनक़िद कयो वियो, जंहिंमें सिंध जे सखर नौशरो फिरोज़ पनवाकल कंडियारो सगियूं सदर जूं पटियूं लाड़काणो खैरपुर हैदराबाद जामशोरो गंबट पीर जो ॻोठ ॿाड़ो समेत मुख़्तलिफ़ शहरनि खां अब्दुल वहाब अब्बासी, मियाँ अज़हर अब्बासी, दीदार हुसैन अब्बासी, अमीर अली अब्बासी, अब्दुल लतीफ़ अब्बासी, हिदायतुल्लाह कलोड़ो, उस्ताद अकबर अली अब्बासी, मोहम्मद हसन अब्बासी, मोहम्मद नवाज़ अब्बासी, मोहम्मद इसहाक अब्बासी ऐं अयाज़ अब्बासी, शबीर अब्बासी, अनवर अब्बासी, कमरदीन कलोड़ो, शेर अली अब्बासी, राशिद अली अब्बासी, इसरार अहमद अब्बासी ऐं कलोड़ा बिरादरी जे महिमाननि वॾे अंग में शिरकत कई। बच कचहरी में सिंध जे नाले वारनि सुबरनि मेंदरो उर्फ़ उस्ताद जाफ़री, उस्ताद कुनल अब्बासी ॾोर बेत वायूं ऐं ॿी शाइरी ॿुधाए वाह वाह कराए छॾी, जॾहिं त फ़नकारनि में अब्दुल लतीफ़ अब्बासी, उस्ताद फज़ल मोहम्मद अब्बासी क़ौमी गीत तोड़ी सूफ़ियानी शाइरी ॻाए कचहरी में मौजूदु महिमाननि खे मुंडे विधो, जॾहिं त मच कचहरी जो प्रोग्राम बिना कंहिं वक़्फ़े जे सुबुह जे बाग फटनि ताईं जारी रहियो। इन मौक़े ते आयल महिमान जो चवणु हो त मच कचहरी सिंध सकाफ़त आहे, जंहिं ॿारनि तोड़ी नौजवाननि खे बहितर तरबियत मिली सघे थी। इन्हनि चयो त मच कचहरी जे प्रोग्राम मां तमामु घणा लुत्फ़ अंदोज़ थिया आहियूं। ॾिसंदा रहो मुंहिंजी सिंध न्यूज़ चैनल लाड़काणो।